हेलो जी, की हाल चाल। Welcome to my channel Gujju Lora blogs. तो राउरे मन में के चिन पावला के चिन नहीं पावला तो मैं नहीं जानो थी, क्या है कि मैं बहुत दिन यूट्यूब में वीडियो नहीं बनाऊँ। क्या है कि मोर यूट्यूब में वीडियो नहीं बनावा रीजन इटा रहे जे किसमान बात रहेला हानि एखन लाइन गाँव में बागान एरिया में किसमान बात रहेला जे ओके छोटा वीडियो बनाते कार को आहे काम धंधा नहीं किए नहीं कि खाली वीडियो बनाई चलेला। तो ओटा से मैंने मोर अलग वीडियो वीडियो बना नहीं होत रहे। तो एखन मैं माने कितना दिन से सोचत रहो जे यूट्यूब में मैं वीडियो बनाम कम बैक करम तो माने कंटेंट की रही की नहीं ओटे सोचत रहो दिन रात सोचत रहो और वीडियो बना नहीं होत रहे तो कंटेंट उनको मैं नहीं पात रहो। तो एखन दे मैं 2-3 हफ्ता से देखते ही इंस्टाग्राम खुलले हानि के आदिवासी चौकड़ा माने निकलेला जे इंस्टाग्राम खुलले से है उसके ही पाबे बोलते माने उसके ही पाबे। खाली मोको भालो लागला देख के जे हाँ हानि के आदिवासी के उतना ग्रो करे काहे कि उतना ग्रो करे काहे कि एक टाइम में हानि के आदिवासी के नहीं रहे বা हानि के आदिवासी के कोनो टाके करे के नहीं चाहत रहे काहे कि एखन जोनटा एखन डिजिटल जमाना हो जाए हानि के आदिवासी छोड़ा मन बा दादा दीदी मन एखन उतना कष्ट करे हेन निजर लाइफ बनाथेन कैरियर बनाथेन किसुमान यूट्यूब में काम करके भाल एक माने लाइफ जियोथेन। तो ओगला टॉपिक में आज तोरी के बात करे चाहत माने मैं इटा एखन बोले चाहते जे मैं माने नाम कारण आइलाम एखन माने किसुमान आहेन माने हानि के आदिवासी दादा रोस्टार गिला माने एखन बात करे चाहते उसो माने काहे कि उसको मैं बेया बोल के ना बोलती काहे कि उसको पेन कष्ट कर रहें तो उतना एखन उसमें इंस्टाग्राम में बा जी कोनो नहीं बा यूट्यूब में बा इंस्टाग्राम में उसमें फॉलोअर गेन कर रहें नहीं किता। तो उसके माने इटा बात बोले चाहम दे उसमें एखन रोज करथेन रोज करानो रोज करे से कोनो नहीं काहे कि ओटा टॉपिके একটা লাগে বা কন্টেন্টে একটা লাগে যে रोज करे बा रोज वीडियो बनेला বলিয়া। तो तहनी मान একটা माने एखन यूड একটা यूज कर देथा ना तहनी जे या वर्ड गिला तहनी यूज कर देथा तो ओगला भूल करहा तहनी मान नाहले कि कोनो दिन एखन हानि के इरकोन ऊपर हानि के आदिवासी के ऊपर कोनो केस दे दे बा केउ कोनो कोनो केस दे दे जे हानि के आदिवासी लड़ा गिला एरको तिरको वीडियो बनाइला ओरको तिरको वीडियो बना वीडियो बना ओटा कोनो बेया बात नहे बट वीडियो बनाई সময়টা में तहनी उतना बेया वर्ड गिला यूज करला तहनी सागे ভাল মই পাथी কিছুমান মানুহ ভাল পাই যাথেন লাইক পাই যাথা বাতটা ভাল লাগে বাট বাতটা বেয়া লাগে। তহনি এই সকা আইডি গিলা দেখা এই সকা আইডি গিলা দে উপরে সাইডে মই দেওয়ালা এগলা কেটা মানে আইডি লাগে তো সবকার আইডি গিলা মই নাই দেখাতি কাই কি মানে আরো इसक आईडी गला में जोन गला वीडियो है मैं प्ले करबो ना देखाम तो नीचे आईडी गला मैं दे दी प्ले करके देख लो पेछे बोलबा जे इसमें भाल वीडियो बनाते न बेया वीडियो बनाते और जार जार मैं आईडी मैं यहाँ दे शो करी उसमें যদি तनी निजर वीडियो যদি तनी पायो যাবা বা মই तनी গির যদি বলবো করলি একদম तनी ফার্স্ট টাইম तनी নিজে सोच लेबा जे দাদারা বা ভাইটা কি বললে বা বাতটা হসা লাগে ন বা ভুল বলে হেন ভালে বলে পেছে তনি কোনোটা যদি মোকে রিপ্লাই দেবা তো দেবা বা কি বলে চাহতা চাবা খালি ফার্স্ট টাইম নিজে একবার সোচ লেবা যে তনি কি বলতা বা হানি কি করতি বা হানি এটা করতি যে ভালে হতেন না বেয়া হতে হানিকে মানুহ ভাল পাতেন না বেয়া পাতেন 100 में तो 10% মই এটা বলে চাম যে মানে জানা বুঝে মানুহ তো কেখনো ওগুলা বস্তু ভাল পায় তো নাই বাট तनी देखा और तनी के आईडी गला देख लो आईडी गला मैं तनी के साइड गला दे दी उगलाई लगे आईडी गला आरो किसुमान बात है एखन आरो केटामान तनी मैं आईडी रहती एखन ए आईडी गला देखा जे एखन तनी ओरकम बेया बेया वर्ड गला लेके तनी वीडियो वीडियो बनावला यूज करोला वीडियो गला में बात गला तनी यूज करोला एखन आरो किसुमान दादा तनी नेक्स्ट टाइम में जोन आईडी गला देखाली ओगला दादा उसमें ভাল ভাল वर्ड गला लेके बा ভাল ভাল टॉपिक लेके उसमें रील गला बनाए ना बा बात गला बोले ना এখন তনি মানকে যে তনিকে ডাঙর ডাঙর কাহু প্রোগ্রাম হইলা বা কাহু কোনো হইলা তনিকে হাঁকাইলা নাকি বা তনিকে কেউ হাঁকাইলা কোনোটা জায়গা में হাঁকাইলা তেও কেউ খালি এইগুলা दादा प्रोग्राम में हाकाइला काहे हाकाइला ওরা তনি জানোলা নাই কাহে হাঁকাইলা কাহে কি इसमें समाज के लेके বা কিবা একটা लेके इसमें ভাল কাম করেন বা इसमें ভাল বাত বলেন বলকে এর সঙ্গে হাঁকালেন লাগে না বাতটা এখন उसमें ভাল কাম করেন বলকে ভাল হাঁকাতে ওসবে যদি এখন যদি তনি জনটা করো আর যদি ওটা ভাল লাগে বা তনিকে যদি ওটা ভালে বাত লাগে तो तनी काहे क्यों ना हाकाते বা काहे क्यों कोनो নাই বলে তো তনি নিজে জানে পারলা যে এই বাতটা করেক্ট লাগি বা কামটা এটা করেক্ট লাগি না নাই কো লাগি তো তনি নিজে समझदार लगा ভাল से वीडियो बनावा ना बनावा ना হলে हानि के একদিন বা আদিবাসী के উপরে কেউ বা কোনো মানুহ ইকো বলেবও পারি বা আঙুলিও উঠে পারি যে তনি ও দিনটা নাই আমি বলকে কোশিশ করা আর দাদা সব আইডি গিলা দেখা এ মই উপরে দে দি মানে মই বেশি কোয়াকে নাই পাই মানে কি হলে कि मैं इंस्टाग्राम चेक करो थी तो मैं जितना अगला आईडी पाली माने मैं बेसी डिटेल में खोज के मैं आईडी गला नहीं निकला तो ये जोन आईडी का मैं पाली वो आईडी गला मैं तोनी के दिखाई दी माने तो ये आईडी गला देखा तो एक दुटा आईडी के मैं वीडियो तोनी के दिखाई दी और वीडियो देख लो। तो जोहार दोस्तों आजकेर वीडियो में हमनी बात करबई जोनटा नाকি बगड़ीगुड़ा में तोहनी सब गम पाওলা जे बगड़ीगुड़ा बोल के একটা প্যাকেট আহে হুয়া যে নকলি পয়সা মিলেলা। तो ओहेर कोने একটা हमদের এই যে দাদাটা है संतोष दा और हमদের এটা लिडू बागान में सब जगह दुकान में जाके सामान देला। तो ओहे सामान देख ले जाए रहे और सब दुकान में सामान देला किंतु ए बगड़ीगुड़ा के नकली पैसा। जोनटा लागे हिया सब 100 टकिया है, কিন্তু হিয়া যে একটা নকলি পয়সা है। দাদা, ধর তো পয়সাটা, নকলি পয়সাটা দেখাও। তো এইটা একটা নকলি পয়সা লাগে। তো এই দাদাকে এহে পয়সা में নকলি পয়সা একটা মিলাইকে দিয়ে দিলেন। এটা বহুত বেমান কাম লাগে, কারণ সবে মেহনত করে না, সবে কষ্ট করেন যে 1-2 টাকা কামাইকে আমনি ঘর চলাবো, হয় নাই দাদা? তো এই জনটা গলত কাম ব্যবহারটা, জনটা বেয়া ব্যবহার করেন, এটা বেয়া বাত লাগে, কারণ সবকার একটা ইনকাম হইলা, কিন্তু এরকম বেমান করে নাই লাগে বলকে মই আশা করতি যাতে এই দাদাটাকের সঙ্গে হলেই যে নেক্সট টাইম কোনো আরো বেলেগ আদমি সে নাই হয় বলকে সাবধান রহবা, যে নকলি পয়সাকে সঙ্গে এরকম অরিজিনাল পয়সা আর নকলি পয়সা মিলাইকে কারো সঙ্গে বেমান করে নাই লাগে বলকে মই আশা করতি। ধন্যবাদ। সেম টু সেম পয়সা। সেম টু সেম তো, এই যে দেখো। সেম টু সেম। যোনটা বাত বললে হানিকে কিবা একটা শিক্ষা দিলে বা কোনো একটা মানুষকে কোনো একটা ভুল করেছে বাঁচালে বা কেউ কোনো একটা মানুষ বুঝলে, হয় কি নাই? মানে কিবা একটা দাদাটা বুঝালে তো কিবা একটা বললে বা কিবা একটা বুঝকে রহবা, কিবা মানে কিবা একটা টপিক মে ভাল বাত একটা বললে দাদারা, হয় নাই? তো এখন তনি আরেকটা দাদাকে ভিডিও দেখা তনি, ভিডিও বা ফটো বা দাদাটাকে দেখা তনি। এটি করি দুটি পাতা চাই রে মিনি, এটি করি দুটি পাতা চাই, ঝুলি ঝুলে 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 আয়, ঝুলি ঝুলে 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 আয়। এখনে ভাল ভাল ভিডিও বানায়, বহুত দাদা আহে, বহুত দিদি আহে, বহুত बढ़िया बढ़िया ভিডিও বানায় না, ভাল ভাল ভিডিও বানায় না, দেখ के ভাল লাগেলা বা ও সবে কন্টেন্টলা দেখে গেলে ভাল লাগেলা। তো হানিকে ভালো লাগলা, प्राउडो फील হইলা যে হানিকে আসাম के দাদা দিদি মান উतना बढ़िया बढ़िया ভাল ভাল ভিডিও বানায় না বা গান বানায় না। কিছুমান সিঙ্গার আহেন, ডান্সার আহেন, ভাল ভাল বানায় না। আৰু তনি মান কার কাহা ইটা হয়ে গেলে, উটা হয়ে গেলে, ও এরকম ভিডিও বানাই দিলে, ওরকম ভিডিও বানাই দিলে বলকে বেয়া বেয়া ওয়ার্ড লিগে রোজ করে দিকেই রহলা, ওটা কোনো ভাল বাত নহয়। তো এখন ওগুলা হাঁটাইকে এখন মই বলে চাহম যে हमनी आसाम के आशा और आটसा के মই এখন রিকোয়েস্ট করে চাহম যে এইগিলা এগুলা টপিক, এগুলা কোনো ছোট টপিক নহয়। এগুলা এখন के दिन में কেউ নজর में নাই আহে বা কেউ ধ্যান নাই দেতে, বাট এক ন একদিন এইটা বাত ফেলিয়ে এইটা বাত ডাঙর হবে করি। তো তহনি ধ্যান দেবা বলকে মই রিকোয়েস্ট করতি। তো ওটা বলকে মোর ভিডিওটা মই সমাপ্ত করি। তো ভাল লাগলে লাইক করবা, শেয়ার করবা আর কমেন্ট করবা, তহনিকে হুজুর ভাই সাপোর্ট করবা আরো।